फुलमतिया बड़ी एनिया बड़ जेठ बन के गीतिया गाही लगे आगे सिलवा गावो हियो नेगे एते काहे अब उता गनिया पहले एगो खिस्सा कोयो सुन ले एगो बात हां कह ना गे मंजुआ जल्दी कह आगे सिलवा फुलमतिया के पहुनमा रूस के चल गइल गे ओय हो रे मामा कैसे रूस के चल गइल आ त तू नहीं जानो ही ना हम त ना जानत रहनी कैसे भाग गइल का कोनो बात रहे खिसियाल रहे का तो 15 दिन से रहत रहे आ जब आवता न तो 15 दिन रह जाता तो वही सब कहले सब लइका सब कहले का कि ई जीजा ना ह ई त यहाँ के मंकी ह मंकी बस यही बातवा पर खिसिया के भाग गइल ओई हो दादा अब का कही ता 15 दिन रहता तो ओकर घरवा में कोई काम धाम नहीं छे का अत यही तो बात बा कि कोई काम नहीं छे करत मार बैठल रहता और मार यहाँ दाल भात तरकारी मिलवे न करी पूरी मिलवे करी हलवा मिलवे करी मार आ जाता 15 दिन 20 दिन रहता मार खाता यही तो बात बा तू नहीं खु जाना आई हो रमा अच्छा ठीक बा गीतिया सुना सोना माया